बहुत दुख होता है। ठीक बरुआ के केहू छोड़ले बा आओ ना 2-3 दिन का बड़ी ठंड बा। मरनी रे दादा कहाँ मैं हो सुना तो लो। हां बोली अरे तन कुछ है गरम छान के खिया वो देखो तो उजार कमरल बा। अच्छा ठीक बा चाय बनवा दे तनी। आज प्याजू है जो छाने तो तू कहता चाय बनवा दे तनी। अच्छा ठीक बा कनेवा के कह दे तनी टेंशन काहे लो तनी दवा बनवाओ ठीक बा। अरे बाप रे बाप बाजना बचो का रे। अरे मई राजू देखो तो ई बुढ़ाऊ के कैसन मैल कुचैल भई रहे एकदम रीठा रहे हैं। आ गरम पानी क देनी तनी सी सरफ डाल देनी तो कैसन हो गई झका झका। अब तनी देहियो बली है तो निमन लगी आ लेके बैठ जात रहन दुगो आदमी में ऐसा ही मैले कुचैले कितना लाज लागत रहे देख के। आदमी कहेला कि फटला के लाज ना हो बाकी मैल के लाज हो। ए कनिया सुनो तरु आउ तनी बुढ़ाऊ ठंडा से कापो तरे कप चाय बना के दे दो ठीक नु। चाय बुढ़ारी में इनका लंबा लंबा मुंह भइल बा दोनों चूल्हा बाजल बटे कहां से देम कह दी कैसे अपन आग तापत बैठ के। अरे ऐसे ना बोले के बूढ़े पुरनिया के बूढ़ हो गलन तो बढ़िया से पेड़ के धइले बानी एकदम आदमी के कि बाबा कापो तारन एगो कमर ले आके आ ले जाके तनी ओढ़ा दी हो आ इधर उनकरा कानवा में गर्दनिया में बढ़िया से लपेट के बांध दी हो तनी हम जा तनी शिव चर्चा में। ठीक बा माई ठीक नु देखी हो बुढ़ऊ के बड़ी ठंडा लागता। ठीक बा ठीक नु ठीक बा ठीक बा जानी मत दी हो करा के ठीक बा ठीक बा ठीक बा हां हां ठीक बा बोला और हइए जब कलर रही उंगरे के चुप रहा अब ना ठंडा लागी। निराला भैया अगल बड़ा चुप रहा ए राजू आपने ठंडा लगे कर दिया गाड़ियों अब जा तनी घर के काम हो गइल तनी देखी बहरिया माइयो पर बहरिया आयो दादा ई सब हमर नैहरवा के एकदम ई सब ई का कइल हो ई सब हमर नैहर के माई देले बिया आ बिया में देले रहलिया ठंडा लग रहल बा पूरा ठंडा लग पूरा ठंडा लगा बताओ ना सब ई मोटे लाइन को सब दे के कपड़ा में पीछा ना जाला अब पेंसिलवा नहीं महकेला पेंसिलवा काहे के महकी आ गहिया बुढ़वा महकेला देख पा देनी नु कि हमर बुढ़ा मरी दो देख दा बताओ ना ई सब कैसन बारी कहती करत रहूं बेटा सब हमर बोलो आओ रे कुछ ले बोल लेको आ रहल बानी लेके डाल लगा कुछ लेके डाल आग बा ताप यहे नहीं के आग बा जा खबर आग बा जूता के नहा लेनी है आयो दादा हमारी फेर कमरवा कहां से गायब हो गई फिर लेके कमरवा ना जा तुम्हारे जा और है चल गई है ए दादा देखी तो तनी फिर हमार कमरवा लेके आयो दादा तू ना मन में हो कहिला नो कि इनकर कपड़ा दे बके मल मोइल एकदम रहला छलगट रहला 2-2 किलो सरफ लग जाला आ 5-5 किलो साबुन लग जाला एक दिन अरे में बूढ़ा मर ई नहीं बोले के मर दे तो मर जाओ हां ई ओढ़ा के का करबो बूढ़ के सेवा करल जाला ना आवो तरी नु अरे दो बाकी ना तू दा कैसे दे दी बूढ़ा के दो आवो तरी नु ई क्या तमाशा होता दादा आवे ए मैं देखी ये का तमाशा होता घर में का होता ई हमारे घर के माई सब देले बिया हमरा खातिर त ई बुढ़ाऊ के ओढ़ावे के देते छी छी आ देखी ठंडा लग गई शरम नहीं खेला गत हाय पुरानिया के हाय से कापा तरन आ तोहरा अपने कमर साल के परल बा हो आय इनकर दहिया महकता इनकर पिंसिनिया ना महके इनकर पिंसिनिया से रोज घंटी डोलता या माला उठाता जनलू आय हाय बूढ़ के हाय से थोड़ा थोड़ा कापता रहे आ तू देही पर से छीन छीन के तू कमर ले जाता रू तारा धिरिकार हो
जनलू इंसान के नाम पर कलंक बाड़ू तू। बाप रे बाप। आय टोपी जी चाहुआ बना के दलसिया चाहवा के आवतनी चल के बाप रे बाप बाप रे बाप बाप रे बाप। हाय टोपी हाथ गो टोपी दादा। अरे कुछ बूढ़ के हो जाई त ई दादा ई दुआर की है शोभा बाड़न। आय घर के पिलर बाड़न आ इनकरा के होई खइला पियला बिना छछनावतिया। ली तनी पानी उन्हें पी गरम पानी ह कबे कह के गइनी हनु कि तनी चाय बना के दी है। अरे तोरा धिरकार है इंसानियत के नाम पे। ना अब हम समझ गइनी कि बूढ़ बुजुर्ग के ठंडा पाला में ना अक्कल पावे के चाहिए ना। अरे तो कहियो हम बूढ़ बुजुर्ग तो हम अरे बाल बच्चा सही करी ना। बाबूजी के बढ़िया से ओढ़ावल ना। अरे माफ कर दो बाबूजी, माफ कर दो ना। अब हमर ना गिर पड़ी। बूढ़ बुजुर्ग घर के पिलर होलन ठीक नु। आय इनकर सेवे सहाय में नु फल मिली जनलू। हमारा माफ कर दी जरा वो सब भाई हमार गलती हो गई कि हमरो आगे चल के हमरो ऐसा ही बेटा बेटी होई तो हमरो ऐसा ही गतिया करी। हमरो बेटा पुतो होई तो ऐसा ही गतिया करी जैसे हम कहीं नहीं गति जाए दी बाजी। हमरा ऐसा ना करे के चाहिए। चलो घर में चलो घर में ले चले घर में ले चलो दादा। उठे कहां उठावा। चलो बाबूजी चलो चलो तारा बुझाई थी बात कि बहुत ठंडा भाई बूढ़ पुरानिया कति कत नहीं ये हानिकारक बात है। आज मैं तू है कमर छीन के ले जाई तू नहीं मैं बढ़िया से इनके रखे रखा जाए। इनकरे में सब बा काल है पिलसिंग के डेटो बा ले यो जाए के बा। पासबुक के ही से जरा के साफ बनी ली है धन। ऊ दोसर बैंक के रहल रहे रौरा वाला हम बढ़िया से ओढ़ा के रखो बढ़िया से ओढ़ा के रखो। आई छोटका बबुआ संदीप कुमार पढ़े गइल न बेगवा यहीं रख देले बारन। ओहो बाबूजी से सिनिया करके उठ जाई। बबुआ हमें तबीयत बड़ा ठीक नहीं है बुझात। अच्छा जाए दो बाबूजी तनी मनी उठा ना बाबूजी। हाँ उठा हमें अरे उठा ना बाबूजी उठा बात अब ना का हो उठो जाए दो बाबूजी उठा ना उठा बाचा में भेलवा गए हो। बढ़िया ले उठाओ ना ऐसे काहे ऐसा करता है सरे हैं? हमारे पैसा से सब होता है। हमें तबीयत खराब होता तो पूछा नहीं कहते कि महका तरह। अच्छा पेंशन निकाले के यही बड़ा टाइम बा। आवस तनी के बताओ तनी हम 1 रुपया ना दे कौन के अब 1 रुपया ना दे अब ना दे पैसा। का करते नहीं कुछ ना कहो का। तबियत कैसन बा? ठीक बा। तबियत ठीक बा नु? हाँ पहले से सुधार बा। अच्छा कहानी है नो कि राशन नहीं खे। राशन के तो हम का करी बोलो। तब जानते बनी कि पेंशन अब की ना उठी हमारा अंगूठा में देखा तब का हो गई बा नहीं थे हमारा सब ठेपा दिया ना होई। तू लोग बताओ हम हमारे से सब चलता और तू लोग हमारे कैसे छोड़ देता लोग। हम तनी मुनी रात भर खोखले बानी रात भर। अच्छा ये बताइए लड़का हमारे सेवा कैलक हा तू लोग ठेकलू है भीड़ तनिको। एमे हमार का गलती बा? हमरा में कमी बा? हम कब ना रउर सेवा करी? तू ही नहीं समझेबू वो करो के। हम समझावते नहीं खी। आजकल के बेटियों पतोह से मुंह लागल ठीक नहीं खे का करब। हमनी के सेवा करीला न बाबा। तो ठीक बता जो ऐसा बात बता छोड़ दो तो बुझा रही अपने बुझा रही है। क्या करब आज के जुगे ऐसन बड़ुए। पैसा नहीं खे हमें अब हमारे से रिश्ता न तमत रखा लो। जाए दी लड़का भाई बिया बुद्धि नहीं खे माफ कर दी राउरे नहीं है। हमारा ही तो हमारे के ना करी का कहनी है कहब का गोल लगा तनी बैठी हम कहब करोगे के। अरे जाए दी राउरे का गोल लागत तनी। जाए दी बाबूजी माफ कर दी हमरा गलती हो गई हटे। हमरा ऐसा ना करे के तू चाहिए। ही कह कल हम कापत ही तो कहत कि महकत हम महकत नहीं तो जाए दी गलती तो हो गई दूरे रह महकत नहीं तो नाक बंद कर लो। हम ना दूर रहम ना महकत नहीं हो। माफ कर दी
काल्हे ला तो पहले होले बानी महकत नहीं किए बा दादी सब कोई से गलती होखेला हमरो से गलती हो गई गलती हो गई छोड़ दी दादा छोड़ दी नहीं यार के चादर पे ये ताव दिखाओ तक बताओ सबसे हमें सब फिर सिंगिया नहीं देख के बाद छोड़ दी समझाई ना रो समझाई हो हम का समझाई दादा का नहीं खाए के हमर गाड़ी वाला निकल बांध दी एगो गाड़ी हमने चल तो सर्विसिंग करा देता नहीं ठीक बा हमरा के का समझावे के कहतरू हैं तनी तहरा चाय बना के हतना दे देले रही तू त बुढ़ाऊ हतना छरियाई तन हैं चल तो गाड़ी का सर्विसिंग हो जाए तोरा कोनो दिक्कत ना होई बेटा ठीक बा हम दिया तनी नु अच्छा हम थोड़े छोड़ ले बानी जाय दे माफी अभी मांग दिखाइए देख बा फिर साला रोकवा दी बताओ 6 महीना में चाय पिए सब नहीं खे सेवा सत्कार ई संभव रही तो केहू जाय देत हैं नौ कह के गई हमर से ठीक बा तो रहुओ 2-4 दिन में तो कबर में पैर गइले बा जाके ओइजे भेंट करब अभी टेंशन मत लीजिए चल जला से आवेला ना जननी ना हमर तबीयत खराब रहता 6 महीना में चाय पियला हो गेले एको दिन देलू हलक बना के अच्छा जाए दी चुप रही माफ कर दी हमरा गलती हो गई पाछली रुआ के हम गोड़ लागत तू नहीं 20 बेर लगो से का हो जाई कुछ ना हो जाए दी माफ जाय दे तो तबियत ठीक नहीं के हमरा ना गलती होई तबियत ठीक हम ना जाई बैंक पर भाई हम ना जाई अब वही दिन कहलन जे हमरा खाए के मन बा त मुर्गवत नहीं लाके देले बानी बाबा हम के। हम ना अरे जाई लड़का ऐसन हठ मत करी जन्नी फिर लड़का में रउआ में का अंतरे रह जाई बोली सब बार पतो होता है बात कब उठैले बनी हम लेकिन अपने में सुधार ले आवल लोग रहन में ना ना अब माफ करी अब हम सुधार गई नहीं कि अब बूढ़ बुजुर्ग के ठंडा पाला में ना कल पावल जाला सेवा कइल जाला बढ़िया से जात पूत के रखल जाला ओकरा के अब बाकी समझ गई पतो हमें हीरा हिया करे चलते हम जा जोन होता तन हो जाए दी अब रोई मत जाए दी रोई मत छोड़ के चल गई बारूद बाबा रोई मत बाबा रोई मत देखी रहुआ रोए मने लगे रउआ ऐसे करे लगब आए तो फिर हमनी के काट बीती बोली हमनियो के मिल के करम जा तो देखनी नु हमनी के जैसे करत रही जा घर में जैसे हम कइनी है वैसे ना करे के चाहिए काहे से कि जाड़ा पाला बा जाड़ा पाला में बूढ़ बुजुर्ग के जात के सवार के रखे के चाहिए काहे कि बूढ़े बुजुर्ग के घर के आन बनसान होखेलन अगर बूढ़ बुजुर्ग ना रहियन तो घर के बेटी बोटो सब बहक जाई ऐसे रउआ सबे के हमनी के चैनल कैसे ही देखत रही एटीएम फिल्म चैनल के सब्सक्राइब करी हाँ कमेंट करी और शेयर जरूर करम रउआ भी भुलाइब ना कभी हाँ भैया और कमेंट करके बताएं कि हमनी के वीडियो कैसन लागल आ जबरदस्त कमेंट करी शेयर करी लाइक करी हाँ तो जय भोजपुरी जय भोजपुरी समाज।